لا إله إلا الله لا إله الرحیم نحمده ونصلی علی رسوله الکریم اما بعد۔ جناب چیئرمین صاحب، میں آپ کا ممنون ہوں کہ آپ نے مجھے وقت دیا ہے۔ کافی عرصے کے بعد ہاؤس میں بات کرنے کا موقع ملا ہے، تو گزارش ہوگی کہ کچھ وقت میری رعایت کی جائے۔ مولانا صاحب، یہ ہم اس بل پہ بات کر رہے ہیں، اگر ویسے بات کریے تو اس کے بعد میں آپ کو ٹائم دیتا ہوں۔ اسی بل پہ بات جی کر جی رہا ہوں، پلیز۔ لیکن کافی عرصے کے بعد چونکہ بات کرنے کا موقع ملا ہے، جی جی اس وقت جو زیر بحث موضوع ہے اس پر کچھ جسارت کرنا چاہتا ہوں کہ 18ویں ترمیم اور اسی طرح NFC ایوارڈ جو ہے اس کو ایک سوچے سمجھے منصوبے کے تحت زیر بحث لایا جا رہا ہے، اور ہم یہ سمجھتے ہیں کہ اصل مدعا کچھ اور ہے، اور یہاں پر ایسے لوگوں کو یہ ٹاسک دے دیا گیا ہے کہ میرے خیال میں اس وقت 18ویں ترمیم کو زیر بحث لانا یا NFC ایوارڈ کو زیر بحث لانا یہ ملک کو کمزور کرنے کی باتیں ہیں اور فیڈریشن کو کمزور کرنے کی باتیں کی جا رہی ہیں۔ جمعیت علماء اسلام نے جب یہ بازگشت سنی پہلی مرتبہ تو کوشش کی کہ ہم تمام سیاسی سربراہی پارٹیوں کے جو سربراہ ہیں ان کا اجلاس بلایا گیا۔ ابتدا ہم نے صوبہ خیبر پختونخوا سے کی اور اس کے بعد پھر بلوچستان کی تمام سیاسی پارٹیوں کو یکجا کیا گیا، اور ابھی چند روز پہلے سندھ میں، اور اس کے بعد پنجاب، اور پھر ہم کوشش کر رہے ہیں کہ وفاق کی سطح پر جتنی پارٹیاں ہو، اور وہاں بھی موضوع ایک ہی ہے، اور وہ ہے 18ویں ترمیم اور NFC ایوارڈ۔ میں یہ عرض کرنا چاہتا ہوں کہ ہم یہ سمجھتے ہیں کہ اس موضوع کو چھیڑنا خدا نخواستہ ایسا نہیں ہے کہ آج یہاں کوئی اس پر بحث نہیں کر سکتا یا بحث نہیں ہونی چاہیے، لیکن جو اندازے ہیں یہ مہرے ہیں جی، جو یہاں باتیں کر رہے ہیں یہ مہرے ہیں جی، اور ان سے اپنی میرے فاضل ممبران نے کہا کہ ان سے اپنی حکومت اور اپنی وزارتیں تو نہیں چل رہی۔ البتہ اس موضوع پر ان کو خاص کر میرے خیال میں کوئی فیڈ کیا گیا ہے کہ آپ نے اس موضوع پر اس قوم کو لڑانا ہے اور اس قوم کو لڑنا ہے۔ اصل جو لوگ ہیں وہ سامنے نہیں آتے، ان کو چاہیے کہ وہ لوگ سامنے آئیں، اور 18ویں ترمیم میں بھی اصل چیز جو ان کو درد ہے، جو مروڑ ہے، وہ NFC ایوارڈ نہیں ہے۔ اصل مروڑ 18ویں ترمیم میں ان کے اپنے اختیارات ہیں کہ جو ان کے راستے روکے گئے ہیں، کسی طرح 18ویں ترمیم کو چھیڑا جائے تاکہ ان کا مقصد پورا ہو۔ اور یہ ہمارے حضرات جو ہیں وہ ایک جانور ہے جس کو لڑانے کے لیے پیچھے سے ایک چماٹ ماری جاتی ہے، تو اس طرح ان کو ایک چماٹ مار دی گئی ہے اور یہ میدان میں اتر آئے ہیں، اب ان کی مرضی پوری ہو رہی ہے۔ میں عرض کرنا چاہتا ہوں کہ آج تک اس ملک میں اس فیڈریشن جو لوگ برسر اقتدار رہے ہیں اور آج بھی پس پردہ جو لوگ حکومتیں کر رہے ہیں، ان کو اس قوم سے کوئی غرض نہیں ہے۔ وہ ہمارے بین الاقوامی اداروں کی خواہشات کو پورا کرنا چاہتے ہیں اور صرف اپنا پیٹ بھرنا چاہتے ہیں۔ لہذا میں یہ گزارش کروں گا کہ اس طرح کے بحث میں ان لوگوں کو نہیں پڑنا چاہیے، اور ان لوگوں کو بھی چاہیے، ان اداروں کو بھی چاہیے کہ وہ اگر کھا رہے ہیں اس ملک کو اور اول دن سے کھا رہے ہیں، اس
चीज को छेड़ने के बाद ये मुल्क नहीं रहेगा तो आप कहां से खाएंगे? हमें पता है कि इस मुल्क में अफरा तफरी, इस मुल्क में खून बहेगा, तब आपका नवाला तर होगा, तब आपको खाना मिलेगा। आज हमारे बजट में हमारे 14% बजट को तो जेर बास लाया जाता है, लेकिन 84% बजट कहां जाता है, किस पर खर्च होता है, किस तरीके से खर्च होता है? हमारा दिफाई बजट। तो आज आप मुझे बताएं कि सन 47 से लेकर आप लोगों ने इस मुल्क के लिए किया क्या है? कौन सी जंग आपने जीती है? जिस चीज के लिए तुम्हें भर्ती किया गया था, जिस कौम की तुम तनख्वाहें खा रहे हो, तुमने इस मुल्क के लिए किया क्या है? सिवाय इसके कि अपनी कौम और अपने मुल्क पर चढ़ाई करने के। आप मुझे बताएं अपनी तारीख कि आपने किया क्या है इस मुल्क के लिए? आपने कौन सा दिफा किया है मुल्क का? अपना काम आपसे होता नहीं है और मुल्क के अंदर इस तरह के बहस छेड़कर आप लोग क्या हासिल करना चाहते? तो मैं ये गुजारिश करूंगा कि एनएफसी अवार्ड को जिस तरह आईन का तकाजा है, आपको क्या तकलीफ हो रही है जनाब? जी आपको क्यों तकलीफ हो रही है? जी आप बात करें जी मौलाना साहब। नहीं, इनको क्यों तकलीफ हो रही है? मैंने कहा मैंने इनके खिलाफ कोई बात नहीं की है। इनको किस चीज की तकलीफ हो रही है? शायद आपको फिर तनख्वाह मिलेगी, जी आपको तनख्वाह पूरी मिलेगी, आप आराम से। आप होते कौन है यहाँ बात करने वाले? हमें रोकने वाले कौन होते हैं? मिनिस्टर साहब, आप हमें नहीं रोक सकते, आप नहीं रोक सकते। मौलाना साहब आप तशरीफ हमारे लिए मिनिस्टर साहब आप भी तशरीफ रखें। चेयरमैन साहब बैठे हैं, आप तशरीफ, आप कौन होते हैं? बैठ जाओ। तो उसके बाद आपको मौका देता हूं, आप बताएंगे। बैठ जाओ जी उसके बाद आपको मौका देता हूं मिनिस्टर साहब। आप कौन होते हैं? आप हुकूमत की बात करेंगे। आप कौन होते हैं? आप कौन होते हैं रोकने वाले? जी जी अपनी कारकर्दगी है नहीं, दूसरों के बलबूते पर यहां आकर चिल्लाते हो। शर्म नहीं आती आप लोगों को? ये अल्फाज अदा है। मौलाना साहब प्लीज आप कंक्लूड करें प्लीज। मैं कैसे कंक्लूड करूं? इन लोगों को हया नहीं है? या प्लीज प्लीज सैफ साहब प्लीज मौलाना साहब दोनों आप लोग कुछ मिला है गालिबन, वो हजम करना चाहते हैं ये लोग, जी प्लीज। लेकिन इस तरह हम हजम नहीं होने देंगे। जी जी इस तरह हम हजम नहीं होने देंगे। जी जी सैफ साहब प्लीज तशरीफ। अच्छी दिहाड़ी मिल जाएगी आज इनको, अच्छी दिहाड़ी मिलेगी आज इनको। प्लीज मौलाना साहब आप भी मेहरबानी करें, अल्फाज के चुनाव पार्लियामान के मुताबिक। सैफ साहब आप तशरीफ रखें जी प्लीज। अच्छी दिहाड़ी मिल जाएगी आज इनको जी पार्लियामेंट के अल्फाज के मुताबिक। मैं ये अर्ज करना चाहता था जी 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 हमने इनके खिलाफ कोई बात नहीं की। इनके खिलाफ मैं बोल रहा हूं, दर्द इनको क्यों हो रहा है? मौलाना फैज मामा साहब इनको क्यों दर्द हो रहा है? नसीर साहब तशरीफ रखें जी इनको प्लीज। क्यों दर्द हो रहा है ये बताया जाए। हमने जिसके खिलाफ बात की है उस पर दर्द इनको क्यों हो रहा है? मौलाना साहब प्लीज। क्यों पेट में मरोड़ पड़ रहा है इनके? क्यों इनके पेट में मरोड़ पड़ रहा है? तशरीफ जी कानून बिल पे बात करें प्लीज जी तशरीफ रखें जी। ये बिल जहां से आया है मैं उस बिल की बात करना चाहता हूं जिस बिल से ये निकला है। जिस बिल से ये निकला है मैं उस बिल की बात करना चाहता हूं। जी प्लीज प्लीज हाँ उस बिल की बात करेंगे तो पाकिस्तान की दुश्मनी होगी। मौलाना साहब प्लीज आप बिल पे बात करें प्लीज। छोड़ें जी थैंक यू जी जी प्लीज। आप अपनी जिम्मेदारी पूरी करें, इनको कहें आराम से बैठे। जी आप बताएं। नहीं बोलेंगे तो फिर हम सीधी बात करेंगे। जी मौलाना साहब अगर ये दरमियान में खड़े हो मौलाना साहब अभी आप इस तरह की गुफ्तगू करेंगे तो फिर हमें जवाब देना पड़ेगा। सर प्लीज तशरीफ रखें। थैंक यू सर बड़ी मेहरबानी जी जी मौलाना साहब। तो मैं अर्ज करना चाहता था कि ये असल मकसद कोई और है, इसलिए एनएफसी और 18वीं तरमीम को छेड़ा जा रहा है।
मैंने अर्ज किया कि जमीयत उलमा इस्लाम इस पर मुल्क में तमाम सियासी जमातों को इकट्ठा कर चुकी है और मजीद इस पर पेशरफ्त करना चाहती है। मैं आज इस हाउस में इनको भी, आपको भी और इस हाउस को भी वार्निंग करना चाहता हूं, उनको बतलाना चाहता हूं कि अगर एनएफसी अवार्ड पर और 18वीं तरमीम पर इस तरह खुली बहस की इजाजत दी गई तो फिर आज से आपने मुल्क तोड़ने की इब्तिदा कर दी है। और जिनके इशारों पर कर रहे हो, जिन बिलों से निकलकर तुम ये बातें कर रहे हो, उसका हमें पता है। और वो ये चाहते हैं कि इस मुल्क को किसी तरह एक मर्तबा फिर तकसीम की तरफ ले जाया जाए, किसी तरह फिर इस कौम को लड़ाया जाए। हम इस मुल्क को तोड़ने नहीं देंगे। आपके लिए रुकावट या अपोजिशन नहीं होगी तो जमीयत उलमा इस्लाम रुकावट होगी। थैंक यू। हम आपका रास्ता रोकेंगे और अगर पार्लियामेंट में आपने कोई इस तरह की हरकत की तो फिर याद रखो हम गली कूचों में आपका मुकाबला करेंगे। बड़ी मेहरबानी। नहीं छोड़ेंगे इस तरह के 18वीं तरमीम पर आप इस तरह की बातें करें और यहां कौम को लड़ाएं आप। थैंक यू। इजाजत हम नहीं दे सकते। शुक्रिया। सेनेटर सितारा अयाज साहिबा।